श्री गणेशाय नमः। ग्रहनामादिरादित्यो लोकरक्षणकारकः विश्वस्थान संभूतां पीड़ां हर्तु मे रविः। रोहिणी सुधा मूर्ति सुधा गात्र सुदर्शनः विश्वस्थान संभूतां पीड़ां हर्तु मे विदुः। भूमिपुत्रो महातेजा जगतां भयकृतः सदा वृष्टिकृद्वृष्टिहर्ता च पीड़ां हर्तु मे कुजः। उत्पातरूपो जगतां चन्द्रपुत्रो महाद्युतिः सूर्यप्रियकरो विद्वान् पीड़ां हर्तु मे बुधः। देवमन्त्री विशालाक्षः सदा लोकहिते रतः अनेक शिष्य सम्पूर्णः पीड़ां हर्तु मे गुरुः। दैत्यमन्त्री गुरुस्तेषां प्राणदश्च महामतिः प्रभुताराग्रहाणां च पीड़ां हर्तु मे भृगुः। सूर्यपुत्रो दीर्घदेहा विशालाक्ष शिवप्रिया मंदचार प्रसन्नात्मा पीड़ां हर्तु मे शनिः। अनेक रूप वर्णेश्च शतशो सहस्रदृक् उत्पात रूपो जगतां पीड़ां मे तमः। महाशिरा महावक्त्रो दीर्घदंष्ट्रो महाबलः अतनुश्चोर्ध्वकेश्च पीड़ां हर्तु मे शिखी। तपसा धर्ममाराध्य पुष्करे भास्करः पुरा धर्मं सूर्यः सुतं प्राप धर्मराजं नमाम्यहम्। समता सर्वभूतेषु यस्य सर्वस्य साक्षिणः अतो यन्नाम शमनम् इति तं प्रणमाम्यहम्। येनानन्तश्कृतो विश्वे सर्वेषां जीविनां परं कर्मानुरूपं कालेन तं कृतान्तं नमाम्यहम्। बिभर्तिदण्डं दण्डाय पापिनां शुद्धिहेतवे नमामि तं दण्डधरं यशास्ता सर्वजीविनां विश्वं च कलयत्येव यस्वेषु च सन्ततम् अतीव दुर्निवार्यं च तं कालं प्रणमाम्यहम्। तपस्वी ब्रह्मनिष्ठो यः संयमी संजितेन्द्रियः जीवनं कर्म फलादः तं यं प्रणमाम्यहम्। स्वात्मा रामश्च सर्वज्ञो मित्रं पुण्यकृतां भवेत् पापीनां क्लेशदो नित्यं पुण्यमित्रं नमाम्यहम्। यज्जनं ब्रह्मणोषेण ज्वलन्तं ब्रह्मतेजसा यो ध्यायति परं ब्रह्म तमीशं प्रणमाम्यहम्। इत्युक्त्वा सा च सावित्री प्रणनाम यमं मुने यमस्तां शक्तिभजनं कर्मपाकमुवाचः। इदं यमाष्टकं नित्यं प्रातरुत्थाय यः पठेत् यमातस्य भयं नास्ति सर्वपापप्रमुच्यते। महापापी यदि पठेन् नित्यं भक्तिसमन्वितः यमः करोति संशुद्धं कायव्यूहेन निश्चितम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते। सप्ताश्व रत्मारूढ़ं प्रचंडं कश्यपात्मजं
श्वेतपदं धरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। लोहितं रत्नारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यश्च महाशूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। प्रहितं तेजः पुञ्ज च वायु आकाशमेव च प्रभुतं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं लोककर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडा प्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दारिद्र्यो धनवान् भवेत्। अमीशं मधुपानं च ये करोति रवेर्दिने सप्तजन्म भवेत् रोगी जन्म जन्म दरिद्रता। स्त्री तैल मधुमासानि ये तजन्ति रवेर्दिने न व्याधि शोक दरिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्ति हारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। मधुकैटविद्रावि विधात्री वर्धे नमः। रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। महिषासुरनिर्नाशी भक्तान् सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। रक्तबीजवदे देवी चण्डमुण्ड विनाशिनी रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। शुम्भसायव निशुम्भस्य धुर्माक्षस्य च मर्दिनी रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। चण्डिके सततं ये त्वां मर्च्यन्ति हि भक्तितः रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। विदेहि द्विषतां नाशं विदेहि बलमुच्चकेः रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। विदेहि देवी कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। सुरासुरशिरोरत्न निघ्रिश्चरणे अम्बिके रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि। प्रचंड दैत्य दर्पगणे चंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि जशो देहि द्विषो जहि।
चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वत भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचल सुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इंद्राणीपति सद भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवी प्रचंड दोर्दंड दैत्य दर्प विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवी भक्त जनो धाम तथानंदोदयंबिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पत्नी मनोरमा देवी मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् इदं स्तोत्रं पठित्वां तु महास्तोत्रं पठे नरः स तु सप्तशती संख्या वरमाप्नोति संपदाम् धनदाया महाविद्या कथिता न प्रकाशिता इदानीं श्रोतुमिच्छामि कवचं पूर्वसूचितम् शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं मन्त्रविग्रहम् सारतरं देवी कवचं मन्मुखोदितम् धनदा कवचसयासय कुबेर ऋषिरीरितः पंक्तिश्छन्दो देवता च धनदा सिद्धिदा सदा धर्मार्थ काम मोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः धम बीजं मे शिरः पातु हिम बीज मे ललाटकम् श्री बीजं मे मुखं पातु रकारं हृदिमेव तु तीकारं पातु जठरं प्रिकारं पृष्ठतोऽवतु येकारं यङ्योर्युग्मे स्वाकारं पादयोर्युगे शीर्षादिपादपर्यन्तम् आकारं सर्वतोऽवतु इत्येतत् कथितं कान्ते कवचं सर्वसिद्धिदम् गुरुभ्यर्च विधिवत् कवचं परपठेद्यति शतवर्षसहस्राणां पूज्यः फलमाप्नुयात् गुरुपूजां विना देवी न हि सिद्धिः प्रजायते गुरुपूजात् परो भूत्वा कवचं परपठेत् ततः सर्वसिद्धियुतो भूत्वा विचरेत् भैरवो यदा प्रातः काले पठेद्यस्तु मन्त्रजापपुरःसरं सोऽभीष्टुलमाप्नोति सत्यं सत्यं न संशयः पूजा काले पठेद्यस्तु देवीं ध्यात्वा हृदयम्बुजे षण्मासाभ्यन्तरे सिद्धिर्नात्र कार्यविचारणा सायंकाले पठेद्यस्तु स शिवो नात्र संशयः भुजं विलिख्य गुटिकां स्वर्णस्थां धारयद्यदि पुरुषो दक्षिणे बाहो जोषिद्वाम भुजे तथा मा सर्वसिद्धियुति भूत्वा धनवान् पुत्रवान् भवेत् इदं कवचमज्ञात्वा यो जपेद धनधाम शुभे शस्त्रघातमवाप्नोति सोचिरान् मृत्युमाप्नुयात् कवचेनावृतो नित्यं यो हि यत्रैव गच्छति तत्रैव स महादेवी सम्पूज्यो नात्र संशयः।